जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हवे हमर यूट्यूब चैनल म। त संगवारी हो, आप मन ल तो पता होही कि हमर छत्तीसगढ़ राज्य ह शिक्षा अउ तकनीक के क्षेत्र में कतका आगे बढ़त हवे अउ बहुत अच्छा अच्छा काम करत हे। त संगवारी हो, शिक्षा के जहाँ शुरुआत प्राइमरी स्कूल से होथे, ओ ह धीरे धीरे बढ़त बढ़त कॉलेज अउ यूनिवर्सिटी तक पहुँच जथे। तेखरे सेती संगवारी हो, आज हमन हमर छत्तीसगढ़ राज्य के टॉप फाइव टेक्निकल यूनिवर्सिटी के बारे में बात करबो। चलो जानथन कि कौन कौन सा हमर छत्तीसगढ़ के टेक्निकल यूनिवर्सिटी हरे, जेमा अच्छा पढ़ाई भी होथे अउ बहुत अच्छा काम भी होवत हवे। त चलो शुरू करथन। त संगवारी हो, नंबर 5 म आथे डॉक्टर सीवी रमन यूनिवर्सिटी। यह एक प्राइवेट यूनिवर्सिटी हरे, जेकर स्थापना सन 2006 में होए हवे अउ एकर लोकेशन हमर छत्तीसगढ़ राज्य के कोटा बिलासपुर म हवे। संगवारी हो, यहाँ बहुत झन छात्र मन पढ़थे। त संगवारी हो, नंबर 4 म आथे छत्तीसगढ़ स्वामी विवेकानंद टेक्निकल यूनिवर्सिटी यानी सीएसवीटीयू, जे ह एक पब्लिक स्टेट यूनिवर्सिटी यानी गवर्नमेंट यूनिवर्सिटी हरे, जेकर स्थापना सन 2005 में होए रहिस हे, जे ह हमर छत्तीसगढ़ राज्य के भिलाई शहर म स्थित हवे। एखर से कई ठक कॉलेज मन जुड़े हुए हवे अउ ओमा तकनीकी शिक्षा के पढ़ाई होथे एखर जरिए। त संगवारी हो, नंबर 3 म आथे नेशनल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी, मतलब एनआईटी, जे ह एक गवर्नमेंट यूनिवर्सिटी हरे, जेकर स्थापना सन 1956 में होए रहिस हवे। ए ह हमर छत्तीसगढ़ राज्य के रायपुर शहर में स्थित हवे। संगवारी हो, ए यूनिवर्सिटी में विश्व स्तरीय के पढ़ाई होथे, जेमा टेक्नोलॉजी के कई झन छात्र मन पढ़थे अउ अपन भविष्य में आगे बढ़त हवे। त संगवारी हो, नंबर 2 म आथे All India Institute of Medical Science यानी एम्स, जे ह एक प्रकार से गवर्नमेंट यूनिवर्सिटी हरे, जेकर स्थापना 20 जून 2012 के होए रहिस हे। संगवारी हो, ए हमर छत्तीसगढ़ राज्य के रायपुर शहर म स्थित हवे, जिहां 1200 से भी ज्यादा स्टूडेंट मन पढ़ाई करथे अउ ओखर साथ साथ ए ह एक हॉस्पिटल भी हरे। यहाँ आदमी मन के इलाज भी होथे, ओखर साथ साथ यहाँ पढ़ाई भी होथे। संगवारी हो, नंबर 1 म आथे आईटीएम यूनिवर्सिटी। ए हमर छत्तीसगढ़ राज्य के रायपुर शहर म स्थित हवे, जे ह एक प्रकार के प्राइवेट यूनिवर्सिटी हरे अउ एखर स्थापना सन 2012 में होए रहिस हे। यहाँ सभी प्रकार के टेक्निकल के पढ़ाई होथे अउ यहाँ बहुत झन छात्र मन पढ़ाई करत हवे। संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दो। अगर आप मन ला हमर छत्तीसगढ़ राज्य के नॉन टेक्निकल यूनिवर्सिटी के बारे में जानना है तो आप मन मोर दूसर वीडियो ला जरूर देखू, अउ अगर आप मन चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर दो। चलो, आप मन से फिर से मुलाकात होही हमर नेक्स्ट वीडियो में।